जांजगीर के शिवरीनारायण थाना क्षेत्र म लगातार कार्रवाई के बाद भी अवैध शराब के कारोबार रुके के नाव नइ लेवत हे। पुलिस के द्वारा ग्राम देवरी म छापा मार के कार्रवाई करत हुए कच्चा शराब जब्त करे के संग म बेचइया महिला ला गिरफ्तार करे गए हे। देखव रिपोर्ट। शिवरीनारायण पुलिस ला मुखबिर ले सूचना मिलिस के देवरी गांव म राजा भट्ठा कति एक महिला अवैध महुआ शराब बनात रहिस। सूचना मिले के बाद पुलिस तुरंत हरकत म आके गांव म दबिश देके 30 लीटर कच्चा शराब जब्त करे के संग दारू बनैया 35 वर्षीय महिला ला भी गिरफ्तार करिस। शिवरीनारायण पुलिस आरोपी महिला ला गिरफ्तार करके आबकारी एक्ट के तहत कार्रवाई शुरू कर दिए हे। आज जरिए मुखबिर सूचना मिली कि ग्राम देवरी में नदी खाड़ में अवैध रूप से कच्ची शराब बनाया जा रहा है। इस सूचना पर स्टाफ के हमराह आरक्षक, महिला आरक्षक के साथ जाकर रेड किया। सुकवारा बाई पति बाबूलाल गोड़, ग्राम देवरी से 30 लीटर शराब जब्त किया गया। धारा 34(2) आबकारी एक्ट के तहत कार्रवाई कर अंतिम कार्रवाई की जा रही है। जांजगीर ले डिजिटल रिपोर्टर विजय टंडन की रिपोर्ट।